ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह पांच ठिन विकास प्राधिकरण मन के उपाध्यक्ष के नियुक्ति के आदेश जारी कर दे हे। बस्तर शांति समिति के अगुवई म बस्तर क्षेत्र के माओवाद पीड़ित मन के एक दल ह काली केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले नई दिल्ली म भेंट करिन अउ राज्य मंत्री परिषद के आज होय बैठका म शहरी विकास नीति के अनुमोदन करे गिस। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह पांच ठिन विकास प्राधिकरण मन के उपाध्यक्ष के नियुक्ति के आदेश जारी कर दे हे। पत्थलगांव के विधायक गोमती साय ल सरगुजा क्षेत्र विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष बनाए गे हे। उहें, कोंडागांव के विधायक लता उसेंडी ल बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष अउ आरंग के विधायक गुरु खुशवंत साहेब ल अनुसूचित जाति विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष नियुक्ति करे गे हे। अइसने, मरवाही के विधायक प्रणव कुमार मरपच्ची ल मध्य क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष अउ दुर्ग ग्रामीण के विधायक लतित चंद्राकर ल छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण अउ अन्य पिछड़ा वर्ग क्षेत्र विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष बनाए गे हे। एखर पहिली राज्य मंत्री परिषद के बैठका म एक ठिन अहम फैसला लेवत विकास प्राधिकरण के पुनर्गठन आदेश म संशोधन के प्रस्ताव के अनुमोदन करे गिस। ए संशोधन ले ए पांच ठिन विकास प्राधिकरण म जनप्रतिनिधित्व के दायरा काफी बाढ़ गे हे। ए प्राधिकरण मन म अब ले राज्य मंत्रिमंडल के जम्मो मंत्री मन के संघरा ही संबंधित क्षेत्र के राज्यसभा अउ लोकसभा सांसद अउ जिला पंचायत अध्यक्ष घलो एखर सदस्य होही। उहें, आदिम जाति अउ अनुसूचित जनजाति विकास विभाग के प्रमुख सचिव ल घलो प्राधिकरण म सदस्य के रूप म शामिल करे गे हे। राज्य मंत्री परिषद के आज होय बैठका म शहरी विकास नीति के अनुमोदन करे गिस। ए नीति शहर मन के सुव्यवस्थित विकास के संगे संग विकास योजना मन म प्रस्तावित जन उपयोगी भूमि के समुचित विकास करे के संग अतिक्रमण अउ अवैध निर्माण ल हतोत्साहित करे के सेती बनाए गे हे। ए नीति के तहत राज्य के शहरी आबादी जेन सुविधा के कमी महसूस करत हे, तेला दूर करे जाही। ए नीति के बारे म विस्तृत निर्देश आवास अउ पर्यावरण विभाग कोति ले जारी करे जाही। बस्तर शांति समिति के अगुवई म बस्तर क्षेत्र के लगभग 70 माओवाद पीड़ित मन के एक दल ह काली केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले नई दिल्ली स्थित उंखर निवास म भेंट करिन। पीड़ित मन बताइन कि माओवादी हमला के सेती ओमन के जीवन म गंभीर रुकावट आए हे। ओमा ले कई मनखे मन अपन परिवार वाला मन ल गंवाए हे अउ कई झिन अपाहिज हो गे हे। मुलाकात के दौरान गृह मंत्री ह पीड़ित मन के गोठ सुन के उंखर समस्या ऊपर विचार करे के बात किहिन। संघरा आश्वासन दिन कि सरकार उंखर समस्या ल हल करे बर प्रतिबद्ध हवय। ए दल काली 21 दिसंबर के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ले घलो भेंट करही। ए दौरान माओवाद प्रभावित इलाका मन म शांति अउ विकास के संबंध म चर्चा करे जाही। राज्यपाल रमेन डेका आज रईपुर स्थित पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के 61वां स्थापना दिवस समारोह म शामिल होइन। ए मउका म राज्यपाल ह किहिन कि विश्वविद्यालय ल गरब देवाय बर उत्साह के संग अउ कड़ा मेहनत करंय, जेखर ले ए देश के शीर्ष 100 ठिन विश्वविद्यालय म शामिल हो सकय। राज्यपाल ह विद्यार्थी मन ले किहिन कि सफलता के कोनो शॉर्टकट रास्ता नइ हे। अपन सपना ल पूरा करे बर मेहनत करना होही। राज्यपाल ह किहिन कि मातृभाखा म शिक्षा लेहे ले विद्यार्थी मन के सर्वांगीण विकास होथे। एकरे सेती भाखा ल लेके कोनो हीन भावना झन रखय। ओमन किहिन कि विश्वविद्यालय म रिसर्च अउ नवाचार ल लेके उंखर ऊंचा अपेक्षा हरय। ओमन ए बात म जोर दिन कि शिक्षा संस्थान म महिला शिक्षक अउ छात्रा मन ल अनुकूल माहौल मिलना चाही। ओमन रायपुर ल एजुकेशन हब बनाए के दिशा म काम करे बर किहिन। समारोह म अच्छा प्रदर्शन करइया महाविद्यालय अउ छात्र-छात्रा मन ल सम्मानित करे गिस। ए मउका म पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय अउ शिलांग विश्वविद्यालय के बीच टीचर स्टूडेंट एक्सचेंज प्रोग्राम अउ ट्राइबल बेस्ड स्टडीज बर एमओयू करे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज भारतीय उद्योग परिसंघ कोति ले राजधानी रायपुर म राखे गे युवा उत्सव कार्यक्रम म शामिल होइन। समारोह ल संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन के युवा मन ल जॉब गिवर बनना चाही, न कि जॉब सीकर। विकसित भारत बनाए के सबले बड़का जिम्मेदारी युवा मन ऊपर हरय अउ ए लक्ष्य ल पाए म छत्तीसगढ़ के युवा शक्ति के महत्वपूर्ण भूमिका हरय। मुख्यमंत्री ह किहिन के विकसित भारत के संकल्पना ल आयोजन के थीम बनाए गे हे। युवा उत्सव के दौरान आने-आने विषय ऊपर चर्चा होही, जेमा युवा मन ऊपर उद्यम अउ अवसर ऊपर बात होही। ओमन किहिन कि उद्योग जगत शिक्षा के संघरा नवा प्रौद्योगिकी अउ रोजगार जरूरत मन के मुताबिक कौशल शिक्षा करे ऊपर जोर देवत हे। इही कड़ी म प्रदेश के आदिवासी बहुल क्षेत्र के युवा मन ल अब रोबोटिक अउ आर्टिफिशियल इंटेलिजेंस जैसी तकनीक विषय पढ़ाए जात हे। मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि जल्द ही स्वास्थ्य विभाग ह 650 पद मन म मेडिकल स्टाफ के नियुक्ति करही। एखरे संग पुलिस म आने-आने पद म भर्ती बर मंजूरी घलो दे गे हे। प्रदेश के न्यायालय मन म काली 21 सितंबर के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। ए लोक अदालत म पारिवारिक मामला मन के संगे संग राजस्व, लेनदेन, चेक बाउंस, बिजली बिल, जल कर, सफाई कर अउ दूसर प्रकरण मन के आपसी रजामंदी के संग निराकरण करे जाही। छत्तीसगढ़ राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर डहार ले प्रदेश के न्यायालय मन म पेंशन लोक अदालत के आयोजन करे जाही। जिला विधिक सेवा प्राधिकरण रायपुर के अध्यक्ष अउ जिला न्यायाधीश अब्दुल जाहिद कुरैशी ह नागरिक मन ले अपील करिन हे कि यदि उंखर मामला सिविल न्यायालय या राजस्व न्यायालय म लंबित हे, त ओमन काली 21 सितंबर के राष्ट्रीय लोक अदालत के माध्यम ले फायदा ले सकत हें। छत्तीसगढ़ के राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह स्थानीय निकाय के निर्वाचन बर निर्वाचक नामावली प्रेक्षक मन के ब्रीफिंग म किहिन कि मतदाता सूची के शुद्धता ही चुनाव के पारदर्शिता अउ निष्पक्षता के आधार हे। ओमन किहिन कि राज्य निर्वाचन आयोग डहार ले निर्वाचन नामावली ल शुद्ध अउ त्रुटिरहित बनाए बर आज विशेष ब्रीफिंग के आयोजन करे गे हे। एखर मुख्य उद्देश्य नामावली म संभावित गलती मन ल दूर करना अउ जम्मो योग्य मतदाता मन के नाम सूची म दर्ज करना हे। ब्रीफिंग म प्रेक्षक मन ल निर्देशित करे गे हे कि ओमन मतदाता सूची के जांच अउ सुधार प्रक्रिया म पूरा सतर्कता बरतें। चालू शैक्षणिक सत्र के नवा किताब मन ल कबाड़ी म बेचे जाय के मामला म राज्य सरकार ह छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम के महाप्रबंधक प्रेम प्रकाश शर्मा ल निलंबित कर दे हे। बता दन कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सिलियारी स्थित रियल बोर्ड पेपर मिल म पाठ्य पुस्तक निगम कोति ले छापे गे चालू सत्र के नवा किताब मन ल कबाड़ी म बेचे जाय के घटना ल संज्ञान म लेवत अपर मुख्य सचिव रेणु पिल्ले ल जांच के निर्देश दे रिहिन। पहिली देखत जांच म दोषी पाए जाय म पाठ्य पुस्तक निगम के महाप्रबंधक प्रेम प्रकाश शर्मा ल तत्काल प्रभाव ले निलंबित कर दे गे हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत राष्ट्रीय हस्तशिल्प पुरस्कार बर चुने गे छत्तीसगढ़ के शिल्पकार हीराबाई झरेका बघेल ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। ए कार्यक्रम आकाशवाणी केंद्र रायपुर ले काली 21 सितंबर के बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। जगदलपुर म आज यूनिसेफ संस्था अउ छत्तीसगढ़ पुलिस विभाग के संयुक्त तत्वावधान म एक दिन के कार्यशाला के आयोजन करे गिस। ए कार्यशाला म बस्तर संभाग के जम्मो जिला ले आए 120 पुलिस अधिकारी मन ल किशोर न्याय अधिनियम अउ पॉक्सो एक्ट के बारे म प्रशिक्षण दे गिस। ए कार्यशाला म बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी अउ पुलिस अधीक्षक शलभ सिन्हा घलो मौजूद रिहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह पांच ठिन विकास प्राधिकरण मन के उपाध्यक्ष के नियुक्ति के आदेश जारी कर दे हे। बस्तर शांति समिति के अगुवई म बस्तर क्षेत्र के माओवाद पीड़ित मन के एक दल काली केंद्रीय गृह मंत्री ले नई दिल्ली म भेंट करिन अउ राज्य मंत्री परिषद के आज होय बैठका म शहरी विकास नीति के अनुमोदन करे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।